Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. Previous lecture में असी LCM least common multiple topic discuss कयो हुईसीं ऐं हिन lecture में असी discuss कंदासीं HCF highest common factor. Highest common factor जी definition छा आहे product of common factors of two or more numbers. Product of common factors of two or more numbers means कोई भी numbers असांखे मिलियल हुजनि ॿ या ॿिनि खां वधीक असां उनजा जेकी कॉमन फैक्टर्स हूंदा उन नंबर्स जा पाण में मल्टीप्लाई कंदासीं त असांखे हाईएस्ट कॉमन फैक्टर मिली वेंदो से सपोज कीअं असां वटि एग्जांपल आहे 48 36 40 हिननि खे असां कलेक्टिवली बि मीन्स जीअं सॉल्यूशन असां एलसीएम में करूं पिया उहे बि करे सघूं पिया पर हिते असीं सेपरेट इन करे कयो आहे त जीअं असांखे इज़ीनेस थिए मीन्स असां भुली न सघूं असां आइडेंटिफाई करे सघूं त कॉमन मल्टीपल्स कहिड़ा आहिनि टिनिनि जे विच में से सपोज असां वटि टे नंबर आहिनि 48 36 ऐं 40 असां हिननि जी अलॻि अलॻि असां HCF फाइंड कई आहे हाणे असीं ॾिसंदासीं त HCF कीअं फैक्टर्स अलॻि अलॻि फाइंड कया आहिनि त उनजे थ्रू असां कॉमन जेके बि फैक्टर्स हूंदा असां टिनिनि में कॉमन उहे फैक्टर्स असां सिलेक्ट करे उहे पाण में मल्टीप्लाई कंदासीं त असांखे HCF मिली वेंदी से सपोज 48 जा फैक्टर्स पहिरें असां ॾिसंदासीं 2 जे टेबल 24 टाइम्स 2 जे टेबल 24 ते 12 टाइम्स 2 जे टेबल 12 ते 6 टाइम्स ऐं 2 जे टेबल 6 ते 3 टाइम्स ऐं 3 जे टेबल 3 ते 1 टाइम ही थिया 48 जा फैक्टर्स 2 into 2 into 2 into 2 into 3 उनखां पोइ असीं नेक्स्ट नंबर आहे 36 जा फैक्टर्स कढंदासीं 2 जे टेबल 36 ते 18 टाइम्स 2 जे टेबल 18 ते 9 टाइम्स 3 जे टेबल 9 ते 3 टाइम्स एंड 3 जे टेबल 3 ते 1 टाइम ठीकु आहे ही थिया 36 जा फैक्टर्स 2 into 2 into 3 into 3 उनखां पोइ लास्ट नंबर आहे 40 जा फैक्टर्स थींदा 2 जे टेबल 40 ते 20 टाइम्स 2 जे टेबल 20 ते 10 टाइम्स 2 जे टेबल 10 ते 5 टाइम्स एंड 5 जे टेबल 5 ते 1 टाइम हाणे हीअ असां सभिनी जा फैक्टर्स फाइंड करियासीं 48 जा पहिरें पोइ 36 जा पोइ 40 जा हाणे असीं लिखंदासीं 48 जा फैक्टर्स 2 into 2 into 2 into 2 into 3 हाणे ही 48 जा फैक्टर्स असां लिखियासीं उनखां पोइ नेक्स्ट नंबर आहे 36 जा फैक्टर्स असां लिखियासीं 2 into 2 into 3 into 3 ठीक है उनका पोइ थर्ड नंबर ते 40 जा फैक्टर्स लिखियासीं 2 into 2 into 2 into 5 हाणे ॾिसो पाण उहे फैक्टर सिलेक्ट कंदासीं जेके कॉमन हूंदा टिनी नंबर्स में मीन्स 48 में 36 में 40 में त असां 2 ही जेको आहे इहो फर्स्ट वारो कॉमन थी वियो ही बि जेको सेकंड 2 आहे इहो बि कॉमन थी वियो बाक़ी ॾिसो तव्हां कोई बि अहिड़ो ॿियो फैक्टर न आहे जेको टिनि में मौजूदु हुजे असां उहो हेठि लिखूं हाणे कॉमन फैक्टर्स असांजा घणा थिया हिकु ही थी वियो हिकिड़ो 2 ऐं ॿियो ही सेकंड वारो थी वियो त असां लिखंदासीं HCF इज़ इक्वल टू 2 into 2 ही पहिरियों वारो 2 ऐं ही सेकंड नंबर वारो 2 विच में मल्टीप्लिकेशन जी साइन 2 into 2 इज़ इक्वल टू 4 त कॉमन फैक्टर्स 2 into 2 थिया मीन्स ॿ कॉमन फैक्टर थियो ऐं हिकिड़ो ॿियो ॿ कॉमन फैक्टर थियो त 2 into 2 4 थी वियो HCF असांजी आंसर आयो 4 एग्जाम्पल नंबर 2 जीअं असां वटि आहे 24 64 हाणे असां छा कंदासीं पहिरें 24 जा फैक्टर्स कढंदासीं उनखां पोइ 64 जा फैक्टर्स कढंदासीं पोइ छा कंदासीं ॿिन्हिनि में जेके कॉमन फैक्टर्स हूंदा उहे पाण में मल्टीप्लाई कंदासीं हाणे पहिरें 24 जा फैक्टर्स ॾिसूं 2 जे टेबल 24 ते 12 टाइम्स 2 जे टेबल 12 ते 6 टाइम्स 2 जे टेबल 6 ते 3 टाइम्स एंड 3 जे टेबल 3 ते 1 टाइम हाणे ही फैक्टर्स अची विया 24 जा 2 into 2 into 2 into 3 उनखां पोइ 64 जा फैक्टर्स कढंदासीं 2 जे टेबल 64 ते 32 टाइम्स 2 जे टेबल 32 ते 16 times 2 जे टेबल 16 ते 8 times 2 जे टेबल 8 ते 4 times 2 जे टेबल 4 ते 2 times 2 जे टेबल 2 ते 1 टाइम हाणे ही 64 जा फैक्टर्स अची विया 2 into 2 into 2 into 2 into 2 into 2 ठीकु आहे त असीं पहिरें 24 मिलियल आहे असांखे 24 जा फैक्टर्स लिखंदासीं 2 into 2 into 2 into 3 उनखां पोइ 64 जा फैक्टर्स 2 into 2 into 2 into 2 into 2 into 2 ठीकु आहे 6 times मीन्स 2 लिखी वेंदासीं हाणे ॾिसो ही जेको 2 आहे ॿिन्हिनि में आहे त असां ही लिखियोसीं हिते उनखां पोइ ही जेको सेकंड वारो आहे उहो बि ॿिन्हिनि में आहे त हिन में बि असां 2 लिखियोसीं उनखां पोइ थर्ड नंबर वारो 2 जेको आहे उहो बि ॿिन्हिनि में आहे त असां लिखियोसीं थर्ड वारो बि त हिकिड़ो ही फर्स्ट वारो थी वियो ॿियो सेकंड वारो 2 ऐं ॿियो थर्ड वारो ॿिन्हिनि में कॉमन आहिनि टई जेके आहिनि 2 असां 2 टई पाण मल्टीप्लाई कंदासीं त असां वटि HCF घणी ईंदी 8 ऐं इहो आंसर थी वेंदो HCF असांजी आंसर आयो 8 मीन्स कॉमन फैक्टर्स असीं मल्टीप्लाई कयासीं